सोचत हंव, महूं एक ठन रेलगाड़ी ले लेतेंव। कइसे? एक ठन चड्डी नइ ले सकत, तैं रेलगाड़ी लेबे। हाँ, महूं यार, कहाँ-कहाँ सोच परेंव, मोर औकात से बाहर। हाँ। मैं जात हंव थोड़ा रोड के किनारे टहल के आत हंव। अच्छा। हाँ। हमको सिखा दिया है। हाँ। दोस्त, सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया हवय। हाँ, तो दोस्त कहाँ गे? बहाना मार के, हाँ। लोध मेला म बइठे बर गे। हाँ। हे प्रभु, हे प्रभु। हे हरि राम कृष्ण। कोन रे? टार्च मारत हे। ए हा, कोन हे? ए देख, ये दे हवय। हाँ। दिख गे। हाँ। देखी थोड़ी ना। आवत, आवत, आवत हे ना। आवत हे रे साइड में। कोन हे? आवत हे वे, चुपचाप ले बे। इही छत ले मारिस लगथे। कोन हे साले मन, दिखत कइसे नइ हे? कोन हे? आज हमन तोला तब बतात हंव, अतना टाइम हो गे, भी नइ आए। बाच गे दादा, बाच गे दादा। मुकेश पा लेतिस त बिकट मारतिस हम दूनों झन ला। फुल मार खा लेतेन। ओती मार नइ खाए, अब इहाँ जरूर मार खाहूँ। बस आधा रात तक कहाँ घूमत हस तैं ह? कहूँ नइ गे रहेंव, इही मेला म बइठे रहेंव दुकान में। 9 बज गे रात के, तो घूमे के होय हवय? नहीं, इही मेर बइठे रहेंव। सुबह में पतरू हम बबा ल बतावत हंव मैं। का कर लिही ओ डोकरा ह, डोकरा हवय। कुछु नइ कर सकय। सुबह का रुक तोला बतावत हंव। हाँ, बता दे। बतात हंव। रुक तोला बतात हंव।